मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जाने रूपावा तो हर कैसे बुलाए ताना हो प्यारी बा। जाने रूपावा तो हर कैसे बुलाए ताना हो प्यारी बा। लागता कि तोहरा पापा के भगवान जी से यारी बा। जाने रूपावा तो हर कैसे बुलाए ताना हो प्यारी बा। जाने रूपावा तो हर कैसे बुलाए ताना हो प्यारी बा। संगे मजे मजे लेखा तो हर देहिया देखते ही दिल में जहा दिला नहिया। संगे मजे मजे लेखा तो हर देहिया तुहरा के देखते ही जहा दिला नहिया। हलीला के बिंदिया तो ऐसन बुझाला तुहरा के देखी के चांद ला जाला। तोहर भौआ धनुया जैसे बनल कवन कटारी बा। लागता कि तारा पापा के भगवान जी से यारी बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सारा भी तोहर लागे मधुशाला उठावा गुलाबी देखी रहलो न जाला। अखिया सारा भी तोहर लागे मधुशाला उठावा गुलाबी देखी रहलो न जाला। कृष्णा बसंत कहे राम राजधानी हमरे तू नामे अपन कोई दजावानी। तोहर मीठे मुँह से कान साचो लागे कोइले कलाकारी बा। लागता कि तारा पापा के भगवान जी से यारी बा।